21 गो सामान बा ले ले के काम बा। डिहरी मकान बा सासाराम दुकान बा। ये हमरा काम बा भिखारी हमा नाम बा। न्योता के सामान बा। शायरी लिखा हो जाता, शायरी लिखा हो जाता। वन चांस। हाँ। लीजिए कंपनी के माल बा 100 रुपया दाम बा। 21 गो सामान बा ले ले के काम बा। डिहरी मकान बा सासाराम दुकान बा। ये हमरा काम बा भिखारी हमा नाम बा। न्योता के सामान बा। तोरा बिना दुनिया डीजे वीरान लागे गोरी रे।